आज मैं हर आप मन बर लेके आए हौं मसाला छाछ के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। त गर्मी जो है वो बहुत ज़्यादा बढ़ चुके हे, अउ ऐसे समय म हमन ला बस ठंडा ठंडा चीज ही खाए अउ पिए के मन लगथे। त आज मैं हर आप मन बर छाछ के एकदम बहुत बढ़िया रेसिपी लेके आए हौं संगवारी हो, जो कि एकर सेवन करे ले आप मन के पाचन तंत्र बहुत ही बढ़िया रही। अउ साथ में छाछ पिए ले आप मन के शरीर में कभी भी पानी के कमी नइ होए, अउ ये हर गर्मी ले बचाथे संगवारी हो। त छाछ में vitamin D, vitamin B complex होथे, जो कि हमर हड्डी अउ दांत ला स्वस्थ रखथे। एकर ले एनीमिया के जो बीमारी होथे, ओहर भी दूर हो जाथे। त छाछ जो है वो हमर शरीर बर काफ़ी ज़्यादा फायदेमंद हे, अउ बहुत से बीमारी के एहर रामबाण इलाज हे संगवारी हो। त एला बनाना कोई घंटों घंटा के काम नइ हे, एहर मात्र 2 से 3 मिनट म बन के तैयार हो जाथे, अउ पिए म भी काफ़ी बढ़िया लगथे संगवारी हो। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। त अगर आज के रेसिपी आप मन ला अच्छा लगही, त लाइक अउ शेयर जरूर करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मसाला छाछ बनाए बर हमन ला चाहिए होही सबले पहली मही। त इहाँ मैं हर ये आधा कटोरी मही लेहे हौं संगवारी हो। त बहुत झन मन ला ये नइ पता होय संगवारी हो कि मही काला कथे। त जो हमन दही ला मथ के घी वगैरह निकालथन ना, अउ ओमा ले जो पानी पानी दही बच जाथे, उही ला मही कहे जाथे संगवारी हो। त जो ओरिजिनल छाछ होथे, ओहर मही ले ही बनाए जाथे। त अगर आप मन करा मही नइ होही, त आप मन एकर जगह दही के भी इस्तेमाल कर सकत हव। त सबले पहली हमन थोड़े से मही ला ऐसे जार म डाल लेबो, अउ बाकी के मही ला हमन बचा लेबो संगवारी हो, ओला हमन बाद में डालबो। अउ अब हमन एमा डाल देबो थोड़े से धनिया पत्ती। आप मन चाहो त एमा पुदीना पत्ती भी डाल सकत हव, पर धनिया पत्ती ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे। एकरे साथ में डाल देबो थोड़े से अदरक, साथ में एक हरा मिर्ची। त तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव, अउ अगर आप मन ला छाछ में तीखा पसंद नइ होही, त आप मन एला स्किप कर सकत हव। एकरे साथ में डाल देबो थोड़े से भुने हुए जीरा पाउडर। त जीरा ला मैं हर हल्का से भूंज के ओकर पाउडर तैयार कर ले हौं। एकर ले छाछ में काफ़ी अच्छा स्वाद आथे संगवारी हो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो ये थोड़े से काला नमक, साथ में डाल देबो ये थोड़े से सादा नमक। त ये दोनों ला आप मन मिक्स करके डालहू ना, त छाछ में बहुत बढ़िया स्वाद आथे। साथ में डाल देबो थोड़े से दरदरा कुटे हुए काली मिर्च। अउ अब हमन एमा डाल देबो थोड़े से चाट मसाला पाउडर, अउ एकर एकदम फाइन से पेस्ट बना के तैयार कर लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मसाला छाछ बर मसाला जो है वो बढ़िया से पिसा चुके हे। हमन ला बिल्कुल अइसने ही मसाला ला पीस के तैयार करना हे। त अब हमन जो बाकी के मही बचा के रखे रहेन, ओला एमा डाल के एला एक बार अउ बढ़िया से पीस लेबो। त ये हमर मसाला छाछ जो है वो बन के तैयार हे। बढ़िया पिसाए हे ना संगवारी हो। त एला बनाना बहुत ही आसान हे अउ बहुत ही झटपट ये छाछ हर बन के तैयार हो जाथे। त अब हमन एला हल्का से छन्नी में छान लेबो। आप मन चाहो त एला डायरेक्ट भी पी सकत हो संगवारी हो, पर कई बार पियत समय एमा के जो खादा खादा कचरा मन मुंह म आथे ना, त बिल्कुल भी अच्छा नइ लगे संगवारी हो। त ओकरे बर आप मन एला हल्का से छान के ही पीहू। त अब हमन चलथन एला सर्व करे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली गिलास म इसे दू से तीन बर्फ के टुकड़ा डाल देबो, काबर कि छाछ हर ठंडा म ही अच्छा लगथे। वैसे आप मन चाहो त एला नॉर्मल भी पी सकत हव। अउ अब हमन इही म डाल देबो छाछ ला। एकरे साथ में ऊपर ले डाल देबो थोड़े से भुने हुए जीरा पाउडर, अउ साथ में थोड़े से पुदीना के पत्ती। त ये लो संगवारी हो, हमर गर्मी स्पेशल ठंडा ठंडा मसाला छाछ बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना? त आप मन एला खाना खाए के बाद पीहू संगवारी हो। एकर ले आप मन के खाना पचाए म एहर मदद करही। अउ छाछ जो हे, बहुत से बीमारी के रामबाण भी इलाज हे। त आप मन एला रोजाना बना के पी सकत हो संगवारी हो। एहर हमर शरीर बर काफी ज्यादा फायदेमंद हे, अउ साथ ही साथ एहर हमर शरीर ला ठंडक रखे के भी काम करथे। त त आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।